जाए करे जा जाता रू तो जा कि जाए करे जा जाता रू तो जा। ई वाला गाना आवेला बा खेसारी लाल ट्रेंडिंग स्टार के, जौन की रउआ समझ सकतानी कि 9 साल पहले एगो गाना आई रहे कि जाए करे जा जाता रू तो जा। आए करे जा गाना इतना ज्यादा वायरल होता, इतना ज्यादा वायरल होता, वही गाना पर दूसर का गाना होता, ओकर दूसर का जाता रू तो जा करे जा। एकरा पहले एगो गाना आई रहे, वो 9-10 साल पुराना गाना एगो रहे कि नीमू खरबूजा भइल उ गाना। तो उ गाना लगभग एक महीना में 100 मिलियन क्रॉस कर गइल बा। तो खेसारी लाल यादव जी सोचनी हो कि एक महीना में 100 मिलियन गाना चल गल, आ वो पुराना मतलब गाना आ ओकरे के दूसर का मतलब बना देवल गल 2, तो 100 मिलियन चल गल। और वो पुरानका गाना बहुत सुपर डुपर हिट होता। प्यार में कोई सन वैसे ही जाता रू तो करे जा जा मतलब जन पुरानका गानवा बा 9 साल पहले आला, ई गानवा बहुत ज़्यादा भोजपुरी इंडस्ट्री में आ बहुत ज़्यादा मतलब बाजो ताटे। तो खेसारी लाल यादव जी सोचनी हो कि काहे ना ए पर ओकरे मतलब जाता रू तो जा करे जा 2 चलाओ, तो ई गानवा होता ई वाला। खेसारी लाल यादव से ही जुड़ल करिश्मा कक्कर जी कि जो नीमू खरबूजा भइल, वही में ईरानी मतलब एगो आवड़ी हमर पियवा दुलारे सुपर डुपर हिट भल गाना, वही से वहाँ के नाम भइल। आ खेसारी लाल यादव का चलते वहाँ को भी नाम हो गल। तो धन्यवाद खेसारी भैया रहुआ कि कोनो छोट कलाकार के बड़ कलाकार हुआ बना देनी। आ हम ई बात बता दी कि जौन गाना आवेला बाटे कि जाता रू तो जा करे जा, ई भी गाना 100 मिलियन का 200 मिलियन गाना जाए। काहे से कि रुआ गाना के जौन म्यूजिक सुननी है उसे सोच समझ सकता कि कितना जबरदस्त गाना आवेला बाटे। हमरा तो बुझाता कि भोजपुरी इंडस्ट्री में अब कुछ ऐसा मत चले लागो कि जितना पुरानका गाना बा अब फैन से वही गाना के गावे लागल जाओ, आ 1 के 2 बनावे लागल जाओ। काहे से कि 1 के 2 बनावल गल तो 100 मिलियन गल, तो अगर 2 के 3 बना दिए तो लगभग 200-300 मिलियन चल जाई। काहे से कि नीमू खरबूजा भइल एक महीना के अंदर 100 मिलियन चल गए, तो 2 आई रहे आ 3 आ जाई तो और गर्दा हो जाई। तो 3 भी आवे के चाहिए, अगर आ सकेला तो, आ ना आ सकेला तो ई तो फिक्स बा कि खेसारी लाल यादव जी के गाना जाता रू तो जा करे जा 2 आवे वाला बाटे 2 से 3 दिन के भीतर, आ चाहे काल चलाओ चाहे परसों चल आओ। आ जौन भी गाना आवेला खेसारी लाल यादव के 2 उ बहुत सुपर डुपर हिट होला। ऐसे काहे से कि पहले तैयारी जौन भई रहे ओ से ओ के अपेक्षा अभी के जन तैयारी होला बहुत ही जबरदस्त होला, वही के चलते सुपर डुपर हिट होला। काहे से कि रुआ सोच समझ सकतानी कि 9-10 साल पहले जौन गाना मतलब शूट भई रहे वही गाना के मतलब दबलिया के शूट करे के बा, तो आवड़ी ओकरा के अच्छा से जेम भई रहे आदमी जितना सा करता उसे तो मतलब 9-10 साल बाद जौन होता उसे ज़्यादा हो जाए। तो 9-10 साल जौन पुराना बा उतना सुपर डुपर हिट हो गल, तो अब जौन हुई उ कितना सुपर डुपर हिट हो कि रउआ सोच समझ सकतानी। चाहे गाना आवता तो गाना के सुनी आ प्यार दुलार दी भरपूर।